नमस्कार, जय जोहार आप सबो झन ला। अउ जतना भी संगवारी मन मोर वीडियो ला देखथे, ओकर मन से रिक्वेस्ट हे कि आज की वीडियो ला पूरा देख के ही जाहू। तो मैं ए विषय में बात करना चाहत हूँ कि पिछले एक महीना से लगभग मोर जगह 8-10 ठो कमेंट आ चुके हे कि मैं छत्तीसगढ़ के हरों, छत्तीसगढ़ी चैनल हे, छत्तीसगढ़ी गीत मैं सिखात हूँ, तो तैं छत्तीसगढ़ी में काबर बात नहीं करस। ऐसे बहुत से भाई मन मोला बोलिस हे, मतलब पांच-छह झन के कमेंट आए रहिस हे, तो बहुत दुख होइस मोला। अउ ए बात ला मैं आप सबके सामने रखना चाहत हूँ। छत्तीसगढ़ी गोठियाय ला मोला आथे, मैं छत्तीसगढ़ के बेटा हूँ अउ छत्तीसगढ़ी गीत ही आप मन ला सिखात हूँ। मोर इच्छा खुदे हे कि छत्तीसगढ़ी गीत ला ही आगे मैं प्रमोट करूँ। जो मोर पिछले चैनल हे वासु पटेल के नाम से, वो तो बहुत से राज्य में वायरल होइस हे, वो वाला जो चैनल हे ओहा। तो हिंदी में भी बात करे ला पड़ गे। फिलहाल जो चैनल मैं चालू करे रहे हूँ वासु पटेल के नाम से, जेमे मैं हारमोनियम सिखात रहे हूँ, तो छत्तीसगढ़ी में ही मैं बोल के सिखात रहे हूँ। ओकर बाद वो चैनल वायरल हो गे दूसरा तरफ। अब ओकर बाद वहां से कमेंट, आप जो बोल रहे हो वो चीज हम समझ नहीं पा रहे हैं, तो आप हिंदी भाषा में बताइए या बंगाली में बताइए या गुजराती में बताइए। तो मैं ओकर से चालू करेंव हिंदी भाषा में बताए के। ओकर बाद वो वीडियो बहुत वायरल होइस हे, ओकर बाद वो चैनल भी सक्सेस हो गे आप सबके कृपा से, आप सबके आशीर्वाद से। ओकर बाद मैं सोचेंव कि चलो वो चैनल ह तो मतलब दूसरा राज्य मन में भी वायरल हो चुके हे, तो वो चैनल में अब हम हिंदी भाषा में ही बनाएन, अब हिंदी में ही जानकारी देन। ओकर बाद वो चैनल ला हम ग्रोथ करते गेन, करते गेन। ओकर बाद वो चैनल हा बहुत सारे राज्य में वायरल होइस हे। वो चैनल आज अच्छा खासा चलत हे वासु पटेल के नाम से, जेमे मैं हारमोनियम सिखात हूँ, बेंजो सिखात हूँ। और ओकर बाद मैं छत्तीसगढ़ के बारे में सोचेंव कि छत्तीसगढ़ में जब मैं शुरू सिखाए के चालू करे रहेंव, मैं छत्तीसगढ़ के हरों, छत्तीसगढ़ में बहुत सारा ऐसे केसियो वाला भाई रहिस हे। जब मैं शादी बाजा में केसियो बजाए बर जाऊं, तो अगल बगल जो बाजा वो बजत रहय, जेमन केसियो बजाए, तो मैं देखूं कि भाई मन बहुत सारा ऐसे भाई रहय जेमन ला मतलब थोड़ा बहुत बजाए ला आए, वो मन बजाए भी। मैं ये नहीं कहत हूँ कि गलत बजाए करके, बाकी थोड़ा थोड़ा मिस्टेक मोला लगे। तो मोला इच्छा होइस हे कि मैं अगर यूट्यूब में वीडियो बना के डालूं तो मोर वीडियो देख के कम से कम थोड़ा बहुत तो मोला समझ आही, हो सकथे मोर से अच्छा भी बजाए ल धर ली। तो ए सोच के मैं हा यूट्यूब में वीडियो डाले के चालू करेंव छत्तीसगढ़ी गाना, मतलब मोर हिंदी वाला जो चैनल रहिस वो तो अलग हो गे। ओकर बाद मैं सोचेंव कि चलो अब छत्तीसगढ़ी गाना के भी चालू करे जाए। तो वासु पटेल सीजी करके मैं फिर चैनल बनाएंव, ओकर बाद छत्तीसगढ़ी गाना मैं डाले के चालू करेंव। तो ओकर बाद छत्तीसगढ़ी गाना जब मैं डाले के चालू करेंव, तो मैं भी ये चीज ला सोचे रहेंव कि मैं छत्तीसगढ़ी भाषा में ही वो चीज ला सिखाऊं, काबर मैं छत्तीसगढ़ के आदमी मन ला सिखात हूँ छत्तीसगढ़ी गीत, तो छत्तीसगढ़ी में बोल के ही सिखाऊं। ये चीज मैं भी कोशिश करे हूँ, नहीं करे वाला बात नहीं है। ओकर बाद अब मोर बात ला थोड़ा सुन लो कि मोला हारमोनियम वाला वीडियो रोज अपलोड करना रहथे अपन चैनल में। तो वो चैनल जो वासु पटेल के नाम से, जे दूसरा राज्य में वायरल है, वो वाला चैनल, ठीक। तो ओमे भी, ओकर लिए भी जब मैं वीडियो शूट करत हूँ तो हिंदी में बोल बोल के वीडियो शूट करत हूँ, ठीक। ओकर बाद जब अपन लिए वीडियो शूट करत हूँ छत्तीसगढ़ के लिए, छत्तीसगढ़ी गाना के, तो जब मैं छत्तीसगढ़ी में बात करे के चालू करत हूँ तो मोला ऐसे लगथे कि हिंदी में ही बताना चाहिए। काबर हिंदी में बताए में जो सरलता होथे, ऐसे मत सोचो कि छत्तीसगढ़ में है तो छत्तीसगढ़ी भाषा में नहीं बोलत हे, एटीट्यूड आ गे, घमंड आ गे, ऐसे नहीं है। और भारतीय भाषा जो है, हिंदी भाषा भी हमर मातृ भाषा है, तो हिंदी भाषा कोई गलत चीज नहीं है। मैं कोई इंग्लिश में या गुजराती में, मराठी में बात नहीं करत हूँ भाई, हिंदी में ही बात करत हूँ। और आप मन से बहुत सारा सब्सक्राइबर से बहुत सपोर्ट मोला मिलथे। छत्तीसगढ़ी गोठियाए ला मोला बहुत आथे, छत्तीसगढ़ी में ही मैं बात करत हूँ, जहां भी जात हूँ छत्तीसगढ़ी में ही बात करत हूँ। जतना झन मोर से मिले होही मोर भाई मन, ओमन ला पता है कि मैं छत्तीसगढ़ी में ही बात करत हूँ। लेकिन यहाँ पे जो बात आप मन के द्वारा मोला बोले गिस हे, ओकर से मोला बहुत दुख होइस हे, काबर जो मेहनत मैं करत हूँ ओकर फल आप ला कहीं ना कहीं मिलत होही। तो अगर किसी से कुछ चीज आप ला मिलत हे तो ओकर सपोर्ट करो। मैं ये नहीं कहत हूँ कि मैं घमंड करत हूँ, मैं आपके सपोर्ट करत हूँ, मैं ये नहीं कहत हूँ। मोला मात्र आपके सपोर्ट चाहिए। अगर एक ठो वीडियो के नीचे में अगर आप कमेंट कर देत हो, "नाइस भाई, बहुत अच्छा भाई", तो ये चीज ऐसे हो रहतिस भाई, ये चीज ला ऐसे करना रहिस भाई, एला ऐसे बताना रहिस भाई, वहां तक के ठीक है, लेकिन इंटरफेयर होथे तो फिर मजा नहीं आए। और एक बात और मैं बोलना चाहूँ कि जतना भी भाई के सपोर्ट मोला मिलथे, ओमन बहुत अच्छा अच्छा है, मोर से बड़े बड़े भी है, बड़े मोर से बुजुर्ग सियान मन भी केसियो सीखत हे मोर से, मोला पता है, कमेंट देखथों मैं हा, तो फिर बहुत अच्छा लगथे कि मैं एक हेल्प कर सकत हूँ जेमन केसियो पकड़ के घर में बैठे। काबर आज के डेट में देखो, जब मैं सीखे के चालू करे रहे हूँ कैसियो, तो मैं दर दर भटकत रहे हूँ। मैं कैसियो सीखे बर बहुत जगह गया हूँ, लेकिन कोई नहीं सिखाइस। काबर काकरो भी जगह जाके देखो, एक हफ्ता बस जाहू, ओकर बाद एक हफ्ता के बाद वो आदमी तोला मना कर दिही, मतलब ये बोलही कि अब तो मोर पास टाइम नहीं है भाई, तो ये होइस भाई, वो होइस भाई। लेकिन मैं आपके लिए रोज टाइम निकालत हूँ। आप वीडियो देखो, जाके चैनल ला देखो, रोज मैं हा एक वीडियो अपलोड करथों, ठीक, रोज एक वीडियो अपलोड करथों। अभी तो फिलहाल लॉकडाउन है तो चलत हे, लॉकडाउन के पहली भी रोज एक वीडियो अपलोड करत रहे हूँ, तो टाइम निकाले ल पड़थे भाई। ओ चैनल के लिए एक वीडियो, ये चैनल के लिए एक वीडियो, तो जो भी हेल्प मिलत हे ओकर, जो भी हेल्प मोर तरफ से हो सकत हे वो मैं करत हूँ। और आप मन जो बोले हो कि छत्तीसगढ़ के हरत तो छत्तीसगढ़ी भाषा में बोलते तो अच्छा लगतिस, आपकी भी बात बहुत अच्छा है, मैं समझ सकत हूँ आपके बात ला। छत्तीसगढ़ी गोठियाय ल महू ल आथे, मैं छत्तीसगढ़ के बेटा हूँ, ये चीज भी मोला पता है। और ओकर बाद मैं आगे कुछ नहीं कहूँ, आप मन समझ सकते हो भाई, ठीक। तो बस अउ कुछ नहीं बोलना रहिसे, अतने बोलना रहिसे कि प्यार सपोर्ट बनाए रखो। और जो भी भाई मन फरमाइश करथे, ओकर मन से निवेदन है कि आप जब फरमाइश करथो तो गीत ला मैं पहली सुनथों, अच्छा से रटथों, ओकर बाद ही बजा पाथों। ऐसे नहीं है कि मैं सीख गए हूँ तो कोई भी गीत ला बोल देबे तो तत्काल बज जाही, ऐसे कोई भी वादक नहीं बजा पाए, ठीक। तो कोई भी गीत आप बोलथो, ओकर बाद वो गीत ला अच्छा सुने ल पड़थे, ओकर बाद ही वो गीत ला हम हा यूट्यूब में ला सकथन। तो कोई भी भाई अगर कमेंट करथो यूट्यूब में, "ये गीत ला लाना है, गीत ला लाना है" करके, तो कुछ दिन वेट करे करो, गीत ला जरूर मैं ह लाहूँ। बहुत सारा फरमाइश मोर जगह आ चुके है पुराना, लेकिन फिर आ जाथे, फिर आ जाथे नया, तो पुराना मन दब जाथे, वो पता नहीं चले कि कौन कौन का गाना करे। तो बार बार, बार बार जे गाना दिखथे, वो गाना मैं बना के डाल देता हूँ, ताकि बहुत झन देखे तो मोला अच्छा लगे। तो चलिए, सपोर्ट आप बनाए रखो भाई, और आप मन के सपोर्ट से ही 7000 कुछ सब्सक्राइबर हो गए हे चैनल हा, तो बहुत अच्छा चलत हे, मोला भी बहुत अच्छा लगथे आप सबके हेल्प करके। तो अच्छा अच्छा कमेंट करत रहो नीचे में, और जो चीज सही है वही कमेंट करो। अगर मैं कोई गलत सिखात हूँ तो आप मोला सीधा कमेंट कर दिया करो कि ये चीज गलत बजे करके, तो फिर मैं भी ओला सुधारूँ, नहीं तो आपे मन मोला नहीं बता पाहू, तो मैं खुद गलत गलत सिखात रहूँ तो सबो झन गलत सीख जाही, ठीक भाई। तो अगर कोई ला लगथे कि ये चीज ऐसे बजे रहतिस, मोर से गलत बजत हे, तो नीचे कमेंट में मोला बता दे करो कि ये चीज ला आप गलत बजाए हो करके, ठीक। तो चलो दोस्तों, अतना सपोर्ट आप बनाए हो, ओकर लिए आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। आगे भी सपोर्ट बना के रखहू, तुहर छोटे भाई हरों और मोर से जो बड़े, मतलब मैं प्रणाम करत हूँ आप सबके सपोर्ट के लिए। और जो मोर से छोटे भाई है, मतलब मैं प्रेरणा स्रोत बन के मैं आगे सिखाते रहूं, जब तक चैनल चलत रही तब तक जो भी गाना आप बोलहू आपके हेल्प करत रहूं। चलो मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय जोहार।